एक गुराउड खुद ले भतर काटी तोर घेर के चिड़िया में देगी पटनोर कहाँ से इतना बढ़िया गाड़ी सीख ले बारी। हमार मम्मी हमरा चाची के गरिया में लेनू वही में से निमन का उठा कर रखले बनी। बस अब एकरा आगे एको शब्द हमरा बारे में बोलबे नु तो पूरा पोल खोल दे बबनी जान जाइए। का हो रजीना मैडम का हाल बा? ए नाती शीशा में अपन मुंह देख लो। रोज रोज ये बतिया कहलू शीशा में बार बार देखेम तो गोर हो जाएम का? ए जी आज बड़ा चमकतनी अपना मुंह पर फेसबुक मरवाइले बनी का? ना रे तोहरी बहनी के व्हाट्सएप मरवाइले बनी व्हाट्सएप। सुनी ना का हो चोर लिखल बा डाकू लिखल बा खून चूसेला लिखल बा और सुन बे ए जी हमरा के प्यार से रानी करेजा और चावन मन करी तावन कहे। अरे हमार मच्छर का कोलियस रे नोतिया के बेटा तोरा से जब से शादी भइल बा तब से ते हमर खाली खून पिया तरीस। कितना खराब आदमी भी रे कल इस्लाम भी हाथ पकड़वे न तो कुल चिड़ी बुकनी हो गए रे हुआ का करत लियो रे? अरे यार ओ जी दुगो लइका अपने में झगड़ा कइले रहलन सन ओकनिए के समझावत नहीं बहुत मनैनी है बहुत विनती कइनी है तो अब जाके मार कइले हस। हेलो आवाज खोल ए जी तनी अपना छोटका भाई से बात कराई ना ओकरा बतियावे ना आविला मार जे बात कराई ना। ओह नो बाकी सोच समझ के बतियाई है। हेलो बाजी है बाजी प्रणाम करो तनी खुशी आई बबुआ और भैया कौन काम करेनी हमर भैया बाजी जब तार फोनवा काट जलानु तो दूसरा लड़की से बतियावेलन। रे बोल ना बोल अरे बोल ना रे साला कठमाऊ बोल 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 आए तू हमरा के काहे ना ताकेलू लौरा बड़ा ये स्मार्ट बनी बस राधा अब हमरा लाज लगता ए भोल सर माइल रे को पर छोड़ दे जी छोड़ दा